केहू ना केहू से सबका प्रेम बा, प्यार बा। केहू अपना माई से करेला तो केहू अपना बाबूजी से करेला तो केहू अपना बहन से करेला तो केहू अपना भाई से करेला और केहू दूसरे के मेहरारू से करेला। हाँ केहू अपना मेहरारू से करेला। आज हमनी के जौना शुभ घड़ी में उपस्थित बानी के शुभ तिलकोत्सव में इहो एगो प्रेमे प्रसंग बा। शादी ब्याह होला तो अक्सर लोग स्वतंत्र हो जाला, सगरी काम छोड़ के सबसे पहले न्योता में जाला। कहला कि न्योता बाऊ ना है तो हम हमारा घर के आई। तो ये टाइम पर सब लोग स्वतंत्र रहेला और स्वतंत्रता के माहौल में मनोरंजन आदमी बड़ा भरपूर सुनेला, प्रेम देला, वो कलाकारन के आशीर्वाद देला। वो आशीर्वाद पावे खातिर हमनी के ऋषि रानू पूर्वांचल के एक मशहूर और बिट्टू, संतोष भैया, वैभव भाई और महबूब भैया, सज्जन आदरणीय शैलेंद्र पांडे जी पूरा टीम आई बा। आज पूरा रात झूमे के बा, गावे के बा। और हमनी के बीच में जो मॉडल कलाकार हैं लोग, इधर आइए तनी के न्योता दी कब आई बलो का। ये है बहुत अच्छी मॉडल कलाकार, जब भी आती है हमको देती है, मतलब उस बतिया नहीं सुनती, हंस देती है, मतलब आशीर्वाद प्यार अपना बनाए रखती है हमनी के कलाकार पर। और ये इनका अक्सर आप लोग यूट्यूब पर देखिएगा, शिल्पी राज जी के साथ, प्रमोद जी के साथ अक्सर ये मिलेंगी वहीं पे। ना तो हेरो घूम जाए कीजिएगा, बड़ी टमाटर फरल बा। ठंडी में हो न देखनी एक खेत में 1 बीघा मुरई बोल हमरा तिवारी जी के, चौबे बाबा के सब लोग के फरल रोल नगद। ये है सिमरन जी, ये लिव फ्रॉम गोरखपुर। इतनी ली 52 कम खैले बिया कर लीवर डैमेज बा ना कुछ और आज किडनी तो निमन हो गल बतारनु ओके ना कहबा हने सुन और तमाम कलाकार हमारी कैसेट में यहाँ के अपन जलवा बिखरले बानी, तमाम स्टेज शो पर यहाँ के बानी और दूर दूर तक की पूरा टीम जाला, यूपी से बिहार झारखंड। और आज हमने के देवभूमि की पावन धरती पर बानी का आई। चलिए तो प्यार राजा हो, प्यार रानी हो, प्यार तो इतिहास के कहानी हो। आज यही प्यार के तुलना मुस्कान जी और सिमरन जी के बीच में बा। आजकल तो प्यार की परिभाषा केहू समझते ना बा। प्यार तो लैला मजनू के रहे, रांझा हीर के रहे। आजकल तो प्यार पर डब से नहा के शर्ट दे धो दे तरी सा। आजकल का अनवर वो लोग सुले धो दलू प्यार यार डब से नहा के तमाम गीत आइल बा। उ लड़की से बड़ा प्रेम कैले बा। अचानक वो लड़कवा के मुलाकात लड़किया से हो जाता। लड़कवा कहता कि जान बाप रे भाई इतना दिन कहाँ रहलू हो, लॉकडाउन में कोरोना तारे भइल लगा तेरे दादा के करे जब हमरा दादा के करे जब रहलू हो।
अब वही तक नहीं याद आई यहाँ जब बिया हुआ हो गए तब मुस्कान जी के फंसा ले ला दू बार रखो ले ला तब हमारे याद आई तो करी जान बात सुनो प्यार हमार तोहरों से भई रहे एगो देखो तन तहर निशानी लइको पैदा होके वाला बा लइका होखे वाला बा जान अब इन भइल नहीं के जब ले भइल नहीं के तब ले तू हमरे न हो इतना चूड़ी कीन के देनी इतना बाली कीन के देनी इतना ओठलाली कीन के देनी लॉकडाउन में सगरी पी गइलू का झूठे झूठे बोला मत ठीक बा ई सब हमारा हमर माई बाप देने वाला तू एको नहीं करे एगो अठन्नी तो देबे नहीं कोई अठन्नी अरे ई भुला गई हम एकरा के एक बार फोफी कीन के देनी हमरा के एक बार गुटका कीन के देले रहे सुन बात सुनो बिट्टू भाई उ लइको लइकिया से मिलन त का कहला हो कि प्यार राजा हो मुस्कान जी हमरा दिल के धड़कन में कैसे बताई इनकर मूरत बा कि प्यार राजा हो प्यार रानी हो प्यार इतिहास के हर कहानी हो केहू परिभाषा ना दिहल एकर अरे प्यार तो गंगा जी के पानी है हो देखो हमार महामंत्री साहब कहने जाता नहीं पटरौना के महामंत्री जी और आदरणीय हमारे बड़े भैया जाता नहीं कहा अच्छा वो बोलने और हमार तमाम मिश्रा परिवार मल परिवार तिवारी परिवार जुटल बा अब देखो आगे आगे लइकवा देखलो तो का कहलस आज की जहिया से प्यार भइल संतोष भैया की जहिया से प्यार भइल विकास डीजे अरे की तोह से गुजरिया तहिए से तोहरे के खोजे ला नजरिया बड़ा दुख में बा कैसे कहता जहिया से गोरिया हिया में जहिया से गोरी हमारा हिया में कुछ ना बुझाला हमके पागल बनई जहिया से कोई हमारा दिया में समझलू कुछ
सुना जा